शिवकवचम्। वज्रदंष्ट्रं त्रिनयनं कालकण्ठामरिन्दमं सहस्रकरमत्युग्रं वन्दे शम्भु उमापतिम् अधापरं सर्वपुराणगुह्यं निःशेषपापौगहरं पवित्रं जयप्रदं सर्वविपत्रमोचनं वक्ष्यामि शैवं कवचं हिताय ते। ऋषभ उवाच नमस्कृत्वा महादेवं विश्वव्यापिनमीश्वरं वक्ष्ये शिवमयं वर्म सर्वरक्षाकरं नृणां शुचो देशे समासीनो यथावत् कल्पितासनः जितेन्द्रियो जितप्राणश्चिन्तयेच्छिवमव्ययम् हृत्पुण्डरीकान्तरसन्निविष्टं स्वतेजसा व्याप्तनभोऽवकाशम् अतीन्द्रियं सूक्ष्ममनन्तमाद्यं ध्यायेत्परानन्दमयं महेशम् ज्ञानावधूताखिलकर्मबन्धः चिरं चिदानन्दनिमग्नचेताः षडक्षरन्यास समाहितात्मा शैवेन कुर्यात् कवचेन रक्षाम् मां पातु देवो किल देवतात्मा संसारकूपे पतितं गभीरे तन्नामदिव्यं वरमन्त्रमूलं धुनोतु मे सर्वमगं हृदिस्थम् सर्वत्र मां रक्षतु विश्वमूर्तिः ज्योतिर्मयानन्दघनश्चिदात्मा अणोरणीयानुरुशक्तिरेकः स ईश्वरः पातु भयादशेषात् यो भूस्वरूपेण बिभर्ति विश्वं पायात् सा भूमे गिरिशोष्ठमूर्तिः योपां स्वरूपेण नृणां करोति सञ्जीवनं सोऽवतु मां जलेभ्यः कल्पावसाने भुवनानि दग्ध्वा सर्वाणि यो नृत्यति भूरिलीलः सकालरुद्रोऽवतु मां दवाग्नेः वाद्यादिभीतेरखिलाश्च तापात् प्रदीप्तविद्युत्कनकावभासो विद्यावराभीतिकुठारपाणिः चतुर्मुखस्तत्पुरुषस्त्रिनेत्रः प्राच्यां स्थितो रक्षतु मामजस्रम् कुठाराखेटाङ्कुशपाशशूला कपालाडक्षाक्षगुणान् दधानः चतुर्मुखो नीलरुचिस्त्रिनेत्रः पायादघोरो दिशि दक्षिणस्यां कुन्देन्दुशङ्खस्फटिकावभासो वेदाक्षमाला वरदा भयाङ्कः त्रक्षश्चतुर्वक्त्रगुरुप्रभावः सद्योऽधिजातो वतु मां प्रतीच्याम्
वराक्षमालाभयटङ्कहस्तः सरोजकिञ्जल्कसमानवर्णः त्रिलोचनश्चारुचतुर्मुखो मां पायादुदीच्यां दिशि वामदेवः वेदाभयेष्टाङ्कुशपाशटङ्का कपालढक्काक्षरशूलपाणिः सितद्युतिः पञ्चमुखोऽवतान्माम् ईशान ऊर्ध्वं परमप्रकाशः मूर्धानमव्यान् मम चन्द्रमौळिः फालं ममाव्यादध फालनेत्रः नेत्रे ममाव्याद्भगनेत्रहारी नासां सदा रक्षतु विश्वनाथः पायाच्छ्रुति मे श्रुतिगीतिकीर्तिः कपोलमव्यात् सततं कपाली वक्त्रं सदा रक्षतु पञ्चवक्त्रो जिह्वां सदा रक्षतु वेदजिह्वः कण्ठं गिरीशोऽवतु नीलकण्ठः पाणिद्वयं पातु पिनाकपाणिः दोर्मूलमव्यान् मम धर्मबाहुः वक्षस्थलं दक्षमखान्तकोऽव्यात् ममोदरं पातु गिरीन्द्रधन्वा मध्यं ममाव्यान् मदनान्तकारी हेरम्बतातो मम पातु नाभिं पायात्कटिं धूर्जटिरीश्वरो मे ऊरुद्वयं पातु कुबेरमित्रो जानुद्वयं मे जगदीश्वरो व्यात् जङ्घायुगं पुङ्गवकेतुरव्यात् पादो ममाव्यात् सुरवन्द्यपादः महेश्वरः पातु दिनाद्यया मे मां मध्यया मे वतु वामदेवः त्रिलोचनः पातु तृतीयया मे वृषध्वजः पातु दिनान्त्यया मे पायान्निस्सादो शशिशेखरो मां गङ्गाधरो रक्षतु मां निसीदेहि गौरीपतिः पातु निशावसाने मृत्युञ्जयो रक्षतु सर्वकालम् अन्तस्थितं रक्षतु शङ्करो मां स्थाणुः सदा पातु बहिस्थितं माम् तदन्तरे पातु पतिः पशूनां सदाशिवो रक्षतु मां समन्तात् तिष्ठन्तमव्याद्भुवनैकनाथः पायाद्व्रजन्तं प्रमदाधिनादः वेदान्तवेद्योऽवतु मां निषण्णं मामव्ययः पातु शिवशयानं मार्गेषु मां रक्षतु नीलकण्ठः शैलादिदुर्गेषु पुरत्रयारिः अरण्यवासादिमहाप्रवासे पायान् मृगव्याधमुदारशक्तिः कल्पान्तकालोग्रपटुप्रकोपां स्फुटाट्टहासोच्चलिताण्डकोशः घोरारिसेनान्नवदुर्निवारा महाभयाद्रक्षतु वीरभद्रः सत्यस्वमातङ्गघटावरोधिनी सहस्रलक्षायुधकोटिभीषणम् अक्षौहिणीनां शतमाततायिनां
चिन्द्यान्रूढो घोरकुठारधारया निहन्तु दशून् प्रणयाचार्चितिः ज्वलन्त्रिशूलं त्रिपुरान्तकस्य सातूलसिंहर्षवृकादिहिंस्रान् सन्त्रासयत्वीशदनुः पिनाकः दुःस्वप्नदुःशकुनदुर्गतिदौर्मनस्य दुर्भिक्षा दुर्व्यसनदुस्सह दुर्यशांसि उत्पाततापविषभीतिमसद्ग्रहार्तिं व्याधिंश्च नाशयतु मे जगतामधीशः। ॐ नमो भगवते सदाशिवाय सकलतत्त्वात्मकाय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्राधिष्ठिताय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वतत्त्वविदुराय ब्रह्मरुद्रावतारिणे नीलकण्ठाय पार्वतीमनोहरप्रियाय सोमसूर्याग्निलोचनाय भस्मोद्धूलितविग्रहाय महामणिमकुटधारणाय माणिक्यभूषणाय सृष्टिस्थितिप्रलयकालरौद्रावताराय दक्षाध्वरध्वंसकाय महाकालभेदनाय मूलाधारैकनिलयाय तत्त्वातीताय गङ्गाधराय सर्वदेवादिदेवाय षडाश्रयाय वेदान्तसाराय त्रिवर्गसाधनाय अनन्तकोटिब्रह्माण्डनायकाय अनन्तवासुकी तक्षककर्कोटकशङ्खकुलिकपद्ममहापद्मेद्यष्ट महानागकुलभूषणाय प्रणवस्वरूपाय चिदाकाशाय आकाशद्विग्स्वरूपाय ग्रहनक्षत्रमालिने सकलाय कलङ्करहिताय सकललोकैककर्त्रे सकललोकभर्त्रे सकललोकैकसंहन्त्रे सकललोकैकगुरवे सकललोकैकसाक्षिणे सकलनिगमगुह्याय सकलवेदान्तपारगाय सकललोकैकवरप्रदाय सकललोकैकशङ्कराय शशाङ्कशेखराय शाश्वतनिजावासाय निराभासाय निरामयाय निर्मलाय निर्लोभाय निर्मदाय निश्चिन्ताय निरहङ्काराय निरङ्कुशाय निष्कलङ्काय निर्गुणाय निष्कामाय निरुपप्लवाय निरवध्याय निरन्तराय निष्कारणाय निरान्तकाय निष्प्रपञ्चाय निस्सङ्गाय निद्वन्द्वाय निराधाराय निरागाय निष्क्रोधाय निर्मलाय निष्पापाय निर्भयाय निर्विकल्पाय निर्भेदाय निष्क्रियाय निस्तुलाय निस्संशयाय निरञ्जनाय निरुपमविभवाय नित्यशुद्धबुद्धपरिपूर्णसच्चिदानन्दाद्वयाय परमशान्तस्वरूपाय तेजोरूपाय तेजोमयाय जय जय रुद्रमहारौद्रभद्रावतार महाभैरवकालभैरवकल्पान्तभैरव कपालमालाधरखड्वाङ्गखड्गचर्म पासाङ्कुशडमरुशूलचापबाणगदाशक्ति भिण्डिवालतोमरमुसलमुद्गरपास परिगभुषुण्डी शतघ्निचक्राद्यायुध भीषणकरसहस्रमुख दंशाकराळ वदन विकटाट्टहास विस्फारित ब्रह्माण्डमण्डल नागेन्द्रकुण्डल नागेन्द्रहार नागेन्द्रवलय नागेन्द्रचर्मधर मृत्युञ्जय त्र्यम्बक त्रिपुरान्तकः विश्वरूप विरूपाक्ष विश्वेश्वर वृषभवाहन विषविभूषण विश्वतोमुख
सर्वतो मां रक्ष रक्ष ज्वल ज्वल महामृत्युमपमृत्युभयं नाशय नाशय चोरभय मुत्सादयोत्सादय विषसर्पभयं समय समय चोरान् मारय मारय मम शत्रुनुच्छायोच्छाटय त्रिशूलेन विदारय विदारय कुठारेण भिन्धि भिन्धि खड्गेन छिन्दि छिन्दि खड्वाङ्गेन व्यपोधय व्यपोधय मुसलेन निष्पेषय निष्पेषय बाणैः सन्ताडय सन्ताडय यक्षरक्षांसि भीषय भीषय अशेषभूतानि विद्रावय विद्रावय कूष्माण्डभूतबेताल मारीगणब्रह्मराक्षसगणान् सन्त्रासय सन्त्रासय मम भयं कुरु कुरु वित्रस्तं मामाश्वासय आश्वासय नरकमहाभयान्मा मुद्धरोद्धर सञ्जीवय सञ्जीवय क्षुत्पृढ्यां मामाप्याय आप्यायय दुःखातुरं मामानन्दयानन्दय शिवकवचेन य आमाच्छादयाच्छादय मृत्युञ्जय त्रयम्बक सदाशिव नमस्ते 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 नमः। ऋषभ उवाच इत्येतत् कवचं चैवं परमं व्याहृतं मया सर्वबाधाप्रशमनं रहस्यं सर्वदेहिनां यस्सद्धाधारये स्मृत्यः सैवं कवचमुत्तमं न तस्य जायते क्वापि भयं शम्भोरनुग्रहात् क्षीणायुः प्राप्तमृत्युर्वा महारोगहतोऽपि वा सद्यशुकमवाप्नोति दीर्घमायुश्च विन्दति सर्वदारिद्र्यशमनं सौमङ्गल्यविवर्धनं यो धत्ते कवचं सैवं सदैवैरपि पूज्यते महापातकसङ्गातेर्मुच्यते चोपपातकैः देहान्ते मुक्तिमाप्नोति शिववर्मानुभावतः त्वमपि श्रद्धया वत्स सैवं कवचमुत्तमं धारयश्वा मया दत्तं श्रेयो ह्यवाप्स्यपि। सूत उवाच इत्युक्ता ऋषभो योगी तस्मै पार्थिवसूनवे ददौ शङ्खं महारावं खड्गं चारिनिघादनं पुनश्च भस्म सम्मन्त्र्य तदङ्गं परितोष्मृसत् गजानां षट्सहस्र द्विगुणस्य बलं ददौ भस्मप्रभावात् सम्प्राप्त बलैश्वर्या धृतिस्मृतिः सराजपुत्रशुशुभे वरदर्क इव श्रिया तमाह प्राञ्जलिं भूयः स योगी नृपनन्दनम् एष खड्गो मया दत्तस्तपो मन्त्रानुभावितः सितधारामिमं खड्गं यस्मै दर्शयशे स्फुटं स सद्यो म्रियते शत्रु साक्षात् मृत्युरपि स्वयम् अस्य सङ्कस्य निह्रादं ये शृण्वन्ति तवाहिताः ते मूर्छिताः पतिष्यन्ति न्यस्तशास्त्रा विचेतनाः खड्गसङ्खाविमोदिव्यौ परसैन्याविनाशिनो आत्मसैन्या स्वपक्षाणां शौर्यतेजो विवर्धनौ एतयोश्च प्रभावेन सैवेन कवचेन च द्विषट्सहस्रनागानां बलेन महतापि च भस्मधारणसामर्थ्य शत्रुसैन्यं विजेष्यसि प्राप्य सिंहासनं पितृं गोप्तासि पृथिवीमिमाम् इति भद्रा ईशं सम्या गनुशास्या समातृकं ताभ्यां सम्पूजितशोधा योगीश्वैरगतिर्ययो इति श्रीस्कान्दपुराणे ब्रह्मोत्तरखण्डे श्रीशिवकवचस्तोत्रप्रभाववर्णनं नाम 12 अध्यायः।